अरविंद भैया बाड़े, छोटू भैया बाड़े, वो लोग सभे लोग बैठल बा। आई यही चैत के महीना में एगो बिरहिन कहत दिया का चढ़ते चैत चुए टप टप पसीना निंदियो न आवेला अकेले हमारा रात के सुन कोयली के कुकहियरा में उठे हूँ कबूतल राखी हई जवनिया के जाति के काये डंकवा के पापा बोलो बोलो ये खुशिया के मम्मी चोइत चढ़ गइल बा जाके खरिहान अगोरा तारा तू तारा तो निको बुझात देखी घर में हम पैसे जियता नी हेजा सुतला से होई सब चैत नु हई रहे दे दो दिन कोनिए बहरे हमरा के ए बोलमु जब 12 रात बजता ना हां तो साया के डोरी सरफ लेखा डसता बर्दाश्त कर औरतिया कहतिया क्या कहतिया हो आगिला गना ए राजा आगिला गना आगिला गना ए राजा आगिला गना जाके सुती जाल रोजे खरिहानी सुती जाल रोजे खरिहानी जवानी में तोहरा लागिला गना हो रोजे खरिहानी सूती जाल रोजे खरिहानी जवानी में तोहरा लागिला गुना सूती जाल रोजे खरिहानी जवानी में तोहरा लागिला गुना छाती पलाट के लिए तू खरिहानी में जाकर सुता तारा। अरे कुछ दिन बर्दाश्त कर मैं माल खेते में गिर गइल बा आदमी बन जा दिनों में न फुर्सत मिले चले पाना रात में विरह से व्याकुल मनवा रहल चाहे साथ में मान जा दिनों में न फुर्सत मिले ए शंकर भैया व्याकुल मनवा रहल चाहे साथ में अगिला कोना राजा अगिला कोना अगिला कोना राजा अगिला कोना रोजे जागले बिहान करतानी जागले बिहान करतानी जवानी में तोहरा लागिला गुना सुत जाल जाके खरिहानी जवानी में तोहरा लागिला गुना
खरियानी में रहता रे। ए बोलमु का हो कुछ भोजन कली बहरिया गोरे लोया नाच फूसा डाटी सोनाया से जवानी घर में लागतिया माटी एगो राजकुमार भैया बड़े मेहर के छोड़ के घर में से ना निकले ले ओ ई तो अपने सोनू के संग धइले बड़े त्रिलोकी भैया के संग धइले बड़े। बहरिया गोरे लोया नाच फूसा डाटी सोनाया से जवानी घर में लागतिया माटी हिलला खटी के वो राजानी हिलला खटी के वो राजानी जवानी में तो जागी लागो ना जाके सूती जाल रोजे खरी हानी जवानी में तो जागी लागो ना अरुण बिहारी दुख बुझना ये सैया का कहतर हो सवांग लेकर के करा संगे रहता रे। ओ मनोज चंदन के फेरा में रहता रे लस लस करे दहिया कोहे पुरवैया अरुण प्रमोद दुख बुझना ये सैया ठोपे छानी पोसे पानी ठोपे ठोपे छानी पोसे पानी जवानी में तो जागी लागो ना और कहते पवन राजा अगिला को नया राजा अगिला को ना रोजे खरिहानी जवानी में तोहरा जागी लागो ना जाके सूती जाल रोजे खरिहानी जवानी में तोहरा जागी लागो ना दोस्तों ये हमारा माइक रहा, काफ़ी ये माइक जो है कमाल का है, आवाज़ देता है, आप लोग को सुनाई दिया होगा। बाकी हम वीडियो को यहीं पे एंड करते हैं। थैंक यू।